ओ ये दादा बाहर का लगावा ना कतना उड़ता हो दादा हमार तो बुझा था कि आधावा जोर दे जवन हमार पैसा जवन ना करा दे आज बुढ़िया के नौकरी ना रही तो हमारा कुल बना के टीटीमा ना पढ़े के रही चुपचाप से रहती हमू जैसे सब कोई रहेला वैसा ही लेकिन बुढ़ो कोकन जितना के तरह मछली ना खिया दी ना ओकरा से 4 गुना ना तार से निकलवा दी तो हमार नाव ना ठीक नु बनाइम घर में ओकरा खियाइम तनी सेवा कर तनी हो पैसा के चलते तनी मनी सेवा कर तनी ताको तनी वही में पर मत जाए अखिए भड़क जाए हमारा तकहू लायक ना रहब तनी मनी सेवा करते सेवा करत करत तो बुझाता कि केने का पसेना केने बह के गिर निकल जाता है एगो हमार मरद बावन इन एखन करत नु के मछरिया लेके देले बड़न तो मैवा के घूर के ले आई खोज के 2 पीस खाइत बुढ़िया आ फिर कुछ बात कहती सामान कुछ किनवाईती का होई रुपवा हो हम ना लूटब तो दोसर लूटी इससे बढ़िया बा हम ही लूटी हमू तो पतो है हई सबके लेखा जाता चटके बना दे तन की जौन ओकरा पसंद बा वही तरी अब बस भात पसंद है रोटी तो पसंद ना बुढ़ को कनी के अब बस बना के आ खिया दी चट दे घर में तब न कही के हाँ पतो होता हमार काम कइले बिया वैसे भी ओकर नजर में हमरा बढ़िया बन के रहे के बा बाप रे बाप 2 पीस खा लेल बने ठिकार आवे लागल हमरा के कोई गो मुड़ी लेके आ गुल बड़न हमर त इहे ना बुझाला खाली मुड़िए का जो खवा लेवे लन बापू बाप उड़ जाई ना तो मुंह देखावे लायक ना रहत खाने बड़ी हो श्रीलंका चल गुल बनी कबे से जो हता नी रौरा कहां रहत नी हां इनी पूजा 2 पीस 4 पीस लिया के बुढ़िया के खियाई जब पैसा के काम लागेला तबे थी कर हम एगो कैसा ना कि रोज तेल पानी करता नी पागल जल्दी बनाओ ना तो अगर जो पूरा जी सरो तो भाई खिया दिए तो कोनी के माल ले लियो सो कहीं ताली के बुझा कर हमारा बुझाता जी जल्दी मसाला डालना ने का चाउ पका होने ऐसा बना दी के खाइले छोदे से अरे खराब होने का मतलब नहीं खे ये पहले किया बता अगर हमनी के पहले खिया दल जाई तो माई जानी कि हमारा से लड़का आप तो प्यार करता है प्रेम करता है ऐसा पूरा माई के इतना हम विश्वास से दिया देले बनी नु कि हमारे के माने ठीक बा तेल लगावत तनी रौरा के तेल नहीं लगावत लइकन के तेल नहीं लगावत लेकिन उनका के तेल लगावत लक्ष्मी से दर्शन करे के पड़ी तो माई के सेवा करे के पड़ी ई बात तो रौरा सही कहनी जी आ यही तरीका के पैसा रख लेवे के अलगा उखल जाई तो टेंशन ना रही माई देखो इनका जिंदगी में बटोर के रख देवे के माई के 7 लाख रुपया फिल्म में बुझिया के तरी 7 लाख निकल 7 लाख निकाले में हमर 77 करम हो जाई तरह के जब होइसे ना गिव निकली नो तो होइसे टेढ़ क के निकाले के पड़ी आ उ हमरा जानकारी बा जनी रौरा कबो घर बना होला हमरा से बियाह क के हमर मेहरारू कितना मिलल बिया तेज तरार का कोई हम तो सोच हमरा के सब कोई कहला ना छोटी चुकी बिया रे छोटी चुकी त भाई छोटा पैकेट आ बड़ा धमाका जितना बानी उतना धमक के अनुभव हो चुका है लेकिन फाटल तो हो जाता मारू या नहीं खिया देवे के जब माइक बोला कि लेवे ये तो खिया दो ये जी टमाटर डाल दिए पे हो सब डाल लेके डाल के सोना हली हली जाई सांझी के लिए आदे दुगो का के अंडा ठीक रही से अंडा खाली हम अपनी बेरा मछरी सांझी के अंडा मम्मी जी तने बना देले बनी चोली खा ली चल तनी बेटी पतोई के मतलब ना बनैनी ह दाल के थी माठा दही सब डलनी ह कढ़ी बनैले बानी फुलौरा बनैले बानी चली खा ली चली खा तनी गोड़ा बता बिला ये मतलब भइल बेटी पतोहिन के कि सास बर बेमार बे तो तनी ओके कर धर आही बाप रे बाप अरे न चमावा न दबा हो न दबा ना जी मम्मी जी सही तो दर्दिया भागेला कोनी कहिया राउराई महीना मम्मी जी महीना में हां अच्छा परमेंट बा हां उहे मम्मी के नाना मम्मी जी बोले आवेला काहे न तो हमरा के पागल समझले रहेलु ज्यादा अरे ना मम्मी जी रवा के पागल कोई काहे खातिर समझी मम्मी जी हमनी के त किस्मत जाग गइल कि बताई नौकरी वाली हमनी के सास मिलल बाड़ी अब का चाही बताई रौरे बीमार बानी तब नहीं कि न ओढ़त पहिनत हो न तो देखेलु जेने चले नी ओने 10 आदमी देखेला नमस्कार करेला हां मम्मी जी बात तरवा ठीके कहतनी रवा 10 गो आदमी के आदमी बटले बनी एगो 10 गो आदमी जे जैसन करी ओ करे के ना हमहु मान जान करब हो बताओ जे जैसन करी वैसन पाई ओंगने ना कनी हइसे क के ले लिया चल के ले लिया जवन लेबे के बाटे बेक में चलम परसों जाई परसों पूछे अभी ओहे ना कहतनी केनो गड़िया से हमरा के लेके चलता सा कि रिजर्व कर दिए गो
कहली पैसा तो बटले बा कौन की ना बाटे दुखे रोक खातिर नु बाटे देखा ये कनिया में सास के सेवे कैला में मेवा बाटे जनलू केतनो तीर्थ धाम करा सास के ना तो कुछ करा ना ए मम्मी फली तो ना होखी ओही से नु हम कर धर तनी राउर ओही से नु देखा तनी मैं कछवले बाईसन ई मात्र बस तुम की नौकरिया बता हम कर तनी रे हमर सास अनि हमर धर्मो बनत त कोई रह कनिया रह जी अथवा आई कर ओकरी बाद दुगो ढील देखी त तनी हम सूझ जाई बुढ़ो कनी के पैसा खातिर का करे के पड़त का कुछ कह तरु हंसा तरु ना जी अंसाए के का बाजल जिया तनी ओकरी बात से त अच्छा ऐसन बात नहीं के मुंह हम तो सब करी नावे फीकिस कर देम रह कनिया दुगो ढील देखी छोड़ दो दबा दे तनी मम्मी जी सेवा टल करे में सास के का बाटे जी चला जा बहुते कलू जा दू कवर लिया वा खाई जा तनी हे जा देखा त कहवा जी हे जा हां वो जा देखा त हाथ धोइलू ह भरना उठैलू ह त देखि धोकेल बनी बोहरा नवा उठैली त कह तनी हां जी धोवनी हां धो के त उठनी ओइ चले मई ढील ए मई अरे बड़ी का खजुआ का हो क्या करता रे का कर चल खा ले चल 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 का खाली ना ए बाबूआ जी बनैले बनी हम मम्मी जी निये खाइबो ने ना खाइ पुलावरा बनौले बड़ी का कर बन फुलौरा पुलावरा बनैले बनी अरे माई तोरा खातिर रेहू मछली ले बन 300 रुपए किलो चल ना खा ले चल आओ तनी कनिया तनी कहां से जी ना खाइम का आओ तनी घूम के मर मर के बनैनी ह कबे ले जी तारे त हम का कह तनी देखा जा भले अलगा बिलगा बाड़ू जा लेकिन हमरा के खियावला खातिर के तू लोग एकदम सने मर्जी जालू जा हमरा खातिर देखा जा अपने में जो कुछ भी करा जा हमरा के देखा जा जानलू जा हमरा के देखबू जा तो तोहनो लोग के ढेर दिन ले ले देख दीदी फोन करे बोलता हेलो हेलो दीदी हेलो ले माई से बात कर फोन कर ले इसनो धर माई हेलो बुचिया चल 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 खा ले खुश रह रानी कैसन बाड़ू हो मम्मी जी आओ तनी खा सुना है का हो खाली हटी आइबू ना माई के देखे बेराम बनी हे भगवान होई बतावा कानी का फुसु फुसु बतिया के देवरा हमर लिया गइल बुढ़ियो हमर कम खेलवाड़ी ना हिय ई खेलवाड़ी में के एगो 76 गो खेलवाड़ी के एगो ई खेलवाड़ी हिय हतना मर मर के बस मत ना खासी ओनिए खा के त पाहिया जम लगा देम हतना मर मर के फुलवारा बनावनी आ दही बारा बनावनी आ कढ़ी बड़ी कइनी जतई हो ने खाए खाती अच्छा तहिए में बनी हम हुआ ए मजी तनी मनी भाजे आही ए रामा मछरी खातनी रौरा खातिर पुआ बनौले बनी आर बड़का बेटा चुस्ता लाइल बड़ा पूरा खोले में पेट झड़ लगी चुस्ता भैया अरे मम्मी जी के पचेला उकुल जी और चुस्ता खाना जी चूस्ता माने चलिए अम्मा जी चूस्ता बुल पूरा नहीं खाला ता का तो हड्डी होखेला ओकरा के काटही के बाटे होला पचबे ना करी हम चर्बी न भरा रहेला फोन आते रे बतिया बतिया मम्मी जी कहीं ना जाई मम्मी जी खाता नहीं जा हेलो एगो बात कहत हम खाइम सब करी हो माई खाती है दीजिया ठीक बा चुस्ता बना बताओ हाँ। हम खाइम सब करी हो लेकिन देम छोटकी के का दे पैसा मती मार ले बिया मती मार ले बिया तो बुझाता के चीज बदला किया के अपना बस में कॉल ले बिया कस में का है हाँ। यहाँ के ना खेलो गोद के सेवा करता माने के करता आए? के करता हो अब तनी बात बतियावे मती मार लेल बिया रौरे होखन मती मारन ए आदमी ना हो तो ये आदमी ना के करता हां ठीक से कह देम तोरा बेटी के नाम 1 लाख रुपया जमा कर देम ना पूजा करला सब कोई लेकिन दर्शन आशीर्वाद देख के निक मिलेला ये कैसा हो जाई जी बताई कैसे ना हो जाई? रवा खाती होता ना महंगा का अब मन ना ले पानी, चूस्ता तनी पुआ लेके आइल बा चल का हो जे ए तो है रोबो के छोटकी के ना एकर के भाई त नहीं नचर में कुछ जानती है बुझती है का रौरा चाहतनी ना खास मम्मी उठे भाई उठे आय दादा आराम से आय दादा आजी हमारा तरह मम्मी जी चली तो पहले चुप बैठी था पहले खा के जाए के बा फोन करी ताने आई मैं भाई भाई हमरा और जाई हमारा छोड़ सा मेरे छोड़ हमरा जने हट चूस्ता बनावले मैंने जूता बनावा चाहे लुत्ता बनावा मैं चंपरास ले मैं तोरा खातिर हमरा रोटी ना पहले बड़ी यो कहले बिया जब ले बुझाल बा जब ले तोरा के जवन कहले बनी हम कह देम का कदम तोरा लड़की के नाम 1 लाख एक लाख का चाहिए
आधा के हकदार रानी औरू का चाहिए पैसा में हकदार नहीं पूजा फिर जगह बता जमीन बाबू। दे बेईमानी ना करब फिर काहे भले जाके छोटा कपार दे बबिया कह देता नहीं है छोटको हाँ। ए ऐसा मत बोलो चुप रह ऐसा मत बोल तू एगो बात कह देते काहे के छोटकी छोटकी कहले रे बबुआ काहे कहले भौजाई काहे करे के शुरू में से लागल करे का के कहीं छोट भाई तो छोट ना कहीं कने तू हमरा करते ना खाई त खाना दे दे हमरा दे दे। मम्मी जी हम बताओ आई तनी रउआ दी अपन मुंह दी हमरा के आहे में। हमरा कहीं यहाँ उठा दे हमारा मम्मी जी कुछ ना चाहिए छोड़ी दे यहाँ के दुकान नहीं के हमरा के कुछ ना दी लेकिन हमरा उरे से करो हमरो कुछ ना चाहिए के कुछ ना दे हम छोटकी के दे बस बात खत्म आई नहीं आई जा काटू की डरा कुछ ना चाहिए चले 10 कट कर दी चौथा से 10 कट कर दी दस्तखत कर दी चलबू कि ना चलबू हम- वाले बनी ऐसा वाले कैसे बनी हो जाए? लाएंगे असही अरे हम क्यों करे हमरा जब हम छोटकी में रह हम छोटकी के करबा छोटकी 10 कट करी मम्मी जी हो जाई